परमात्मा दी लीला दा कोई बड़ी अपरंपार ऐ, कोई पाई नेईं सकदा। बड़ा पुरातन, सनातन बड़ा पुरातन। परमात्मा ने सृष्टि रची, बड़ी चिर होई ऐ, कोई अज्जै कल्लै दी नेईं। एह् ज्हारें, 2000, 4000 दे, 10,000 दी गल्ल बी नेईं। बड़ा चिर होआ साढ़ी आत्मा ने परमात्मा कन्नै बिछड़े दे, केई जन्म लेई चुके आं, केई युग लंघी। और असेंगी उ'ऐ नशा विशे विकारें दा पिछले जन्म दा चढ़े दा, उ'ऐ दा रंग नेईं लत्था करदा मोह ममता दा। अज्जै दा नेईं चढ़े दा, पिछला। पिछले साढ़े पाप ते पुन्न कन्नै आए दे, उ'ऐ सुभाऽ कन्नै आए दा, उ'ऐ भक्ति कन्नै आए दी। जिदी जिदी कोई भक्ति करदा, जिस देवते दी, परमात्मा ने अगले जन्म बिच बी उसी उ'ऐ देवते। धर्म प्रेमी बंधु, ऐसा ऐसा समां, ऐसे ऐसे धर्मात्मा राजे होए, जिंदा श्रीमद् भगवत सुख सागर विच परमात्मा दी जेह्ड़ी शब्दां दी कथा ऐ, एह्दे विच उंदा जिक्र औंदा ऐ। कैसे राजे हे? शर्याति नां दा इक राजा हा, बड़ा धर्मात्मा, ते जंगल विच सैना लेइयै ते अपना पूरा टब्बर लेइयै जंदा हा। शिकार करन नेहा जंदा, संतें दे दर्शन करन जंदा हा, संतें दी सेवा करन जंदा हा, राशन पानी लेइयै जंदा हा ते आश्रमें विच लंगर लांदा हा। ते पूरा टब्बर लेइयै जाना, भी चलो संतें दी सेवा ही ला। राजा सी। ओह्दी कन्या ही, ओह्दा नां सुकन्या हा। जवान होए दी ओह् बी गेई। इक संत दे आश्रम च ठैहरे दे हे, सैना तंबू लाए दे हे, राजे दा बक्खरा हा। ओह् कन्या अपनियें दासियें कन्नै, स्हेलियें कन्नै जंगल विच फिरै करदी, विचरै करदी, दिक्खै करदी, ओह् बी दिक्खै करदी। उन्नै इक बर्मी दिक्खी, मिट्टी जम्मी दी, मिट्टी क्या उप्पर गेदी, ओह्दे विच उसी रोशनी नजरी आई, दो बांटे जे लब्भन। उन्नै कंडा लेआ ते उसी चुभेआ। जिसलै चुभेआ ते बिच्चा खून निकलेआ। उत्थै बैठे दा हा महात्मा च्यवन ऋषि, ओह् बी राजा हा ते महात्मा होई गेदा। ते समाधि लाए दे किन्ना चिर होई गेआ, मिट्टी जम्मियै दी, बर्मी जम्मियै दी, शरीर नेईं रेह् दा, लेकिन राम राम दी आवाज आवै ओह्दे च। जिसलै उन्नै चुब्बू कराया अक्खियें बिच, ते ओह्दे बिच्चा खून निकलेआ। महात्मा ने बी कुछ आखेआ नेईं, पर परमात्मा गी गुस्सा चढ़ी। केह्ड़ा संत पहुंचे दा हा च्यवन ऋषि, उन्नै नेईं सराप दित्ता उसी कन्या। राम राम दी आवाज आवा दी, शरीर मिट्टी खाई ओड़े दा मिट्टी ने। पैह्ले प्राण हड्डियें च होंदे हे, अज्ज कलयुग विच प्राण कैह्दे च न? अन्न विच न। जे नेईं खाओ 20, 22 दिन, 25 दिन, ते राम नाम सच ऐ। पैह्ले भामें खा नेईं खा, मास सड़ी गली जंदा हा, हड्डियें विच प्राण होंदे हे, हड्डियां रेही जंदियां तां बी आत्मा विच रौंह्दी। जिन्नी अज्ज दिखदी ओह् नेईं मुकदी। शरीर मुक्की जा, हड्डियें विच प्राण, अज्ज अन्नै विच प्राण। परमात्मा गी गुस्सा चढ़ेआ, उन्नै जिन्नी सैना ही, राजा हा, जिन्नी दुनिया राजे कन्नै गेई दी ही, सारें दा मल मूत्र बंद करी दित्ता। सारी सैना बमार होई। इन्ना दुखी होया राजा, राजा धर्मात्मा हा। राजा ने उस आश्रम च जेह्ड़ा अपने बैठे दा हा, जिस आश्रम च डेरा, महात्मा ने पुच्छेआ, "मेरी सारी सैना बमार होई।" उन्नै अक्खां बंद करियै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "कोई अपराध होई गेआ, कोई पाप होई गेआ।" सारी सैना दा मल मूत्र बंद होई गेआ और सारी सैना, राजा सब बमार होई गे। उस कन्या बोली, कुड़ी आखन लगी, "पिता, जेह्ड़ी सजा देनी मिगी देई लै, एह् पाप मेरा खाओ।" मिगी नहा पता भई उत्थै कु'न बैठे दा ऐ। मी बर्मी दिक्खी, मिगी अजें बी पता नेईं उत्थै कु'न ऐ। मिगी भांडे जे नजरी आए चमकदे, मी उं'दे च चुब्बू कराया, कंडा कराया कि दिक्खां इं'दे बिच केह् ऐ, उं'दे चा खून निकले। राजा गेआ, उन्नै जाइयै सारी मिट्टी परै कीती, खाई ओड़े दा शरीर, चमड़ बिछी बैठे। महात्मा ने मत्था टेकेआ, फंडेआ फुंडेआ उसी, आखन लगा, "महात्मा, असेंगी माफ करियो, मेरी बेटी अपराध करी बैठी।" उन्नै आखेआ, "मी तुसें केह् आखां, मी ते कोई श्राप दित्ता।" राजा बोलेआ, "एह्दी सजा मी आपे दिन्ना, मी राजा।" कुड़ी गी आखन लगा, "तू इसी अन्ना कीता ना, हून तुगी एह्दी सेवा करनी पौनी, तेरा ब्याह एह्दे कन्नै गै करना, इत्थै जंगला च कराओ तुगी बापस।" ओह् उस कन्या गी मन्नियै, धर्मात्मा पिता दी कुड़ी ही, उन्नै आखेआ, "सजा भोगी लैनी इस जन्म बिच, अगले जन्म च नहीं भोगने पौनी।" उन्नै आखेआ, "मिगी मंजूर ऐ, इ'यां नहीं मी रौह्ना, मेरा ब्याह करी ओड़े एह्दे कन्नै।" पिता ने गंधर्व ब्याह करी ओड़ेआ ते इस कन्या गी छोड़ेआ। महात्मा ने फिर समाधि लाई। कोई 100 साल समाधि लगी। इस कन्या ही जेह्ड़ी बुड्ढी होई, वस्त्र जेह्ड़े आए हे फट्टी, उत्थै कुत्थूं से आने? केलें दे पत्तर लेई लेइयै, दरख्तें दियां छालां लेइयै ते शरीर ढकना। 100 साल बाद चमन ऋषि दी समाधि खु'ल्ली। उन्नै आखेआ, "तू कौन है?" उसी चेता भुल्ली गेदा, "मेरे कन्नै ब्याह होए दा।" उन्नै आखेआ, "मैं तुंदी अक्खियें च चुब्बू कराया हा ते मेरे पिता राजा शर्याति तेरे कन्नै मेरा ब्याह करी गेआ, हे पति देव, तुसें गी ब्याह भुल्ली गेदा।" महात्मा बड़ा दयाल होया ओह्दे उप्पर, कैसी धर्मात्मा मिगी घर आह्ली लब्भी, 100 साल मेरी समाधि बिच इत्थै गै रेही। ओह्दी हालत दिक्खी, बुड्ढी होई गेदी, बड़ा दयाल होया। आखन लगा, "देवी जा, सरोवर है लागै, ओह्दे बिच स्नान कर।" ओह् गेई, जि'यां ओह्दे बिच चलुब्बी लाई, महात्मा ने प्रार्थना कीती, जि'यां चलुब्बी मारियै बाहर निकली ही ते 16 सालें दी होई, जवान होई गेई, खूबसूरत होई गेई। सरोवर दे बाहर दिक्खेआ ते स्हेलियां, दासियां कुत्थों आइयां रब जाने। बड़ा बड्डा विमान, मन दी गति कन्नै चलने आह्ला। उ'नें कुड़ियें घेरेआ सिद्धे, देवी चल ज्हाजै च बारी ओड़ेआ। ओह् बोली, महात्मा आखन लगा, "हुन खुश होई?" उन्नै आखेआ, "नेईं, में नेईं खुश।" "एह्?" उन्नै आखेआ, "तू बड़ा माड़ा कीता। मी अग्गें मसां मसां जवानी दी अग्ग स्हाली ऐ, जवानी बहुत बुरी ऐ महात्मा। मी, हे पतिदेव, 100 साल कड्ढेआ बजुर्ग होई ते में शुक्र कीता, ते अज्ज तू मिगी 16 सालें दा बनाई ओड़ेआ ते तू ते उ'ऐ लेआ बुड्ढा रेहा। जां ते तू बी 16 सालें दा बन ते जां मिगी बी उस्सै चाल्ली बुड्ढे करी, मिगी बी बुढ़ापा देई।" महात्मा ने उस्सै बेल्लै अश्विनी कुमार देवते दा आह्वान कीता, जेह्ड़े देवतें दे वैद होंदे, ओह् आए, उ'नें महात्मा बी 16 साल। और धर्म प्रेमी बंधुओ, उसी कैसा धर्म ते कैसे राजे हे, जेह्ड़े परमात्मा दी भक्ति इन्नी करदे और अपने धर्म पर अडिग रौंह्दे। उ'नेंगी पता जे गलती कीती, सजा नहीं भोगी ते अग्गें भोगनी, अस इत्थै भोगी लैचै, धर्म पर चलचै, अग्गें की भोगगे? उ'ऐ महात्मा इक बारी भगवान राम जिस बेल्लै सिंहासन पर बैठे, 14 साल बनवास कट्टियै ते सिंहासन पर बैठे, राज करन लगे। ओह् महात्मा दरबार विच आए, दो चार ओह्दे कन्नै होर महात्मा। राजे ने पुच्छेआ, "में तुं'दी केह् सेवा करां?" राजा कु'न? भगवान राम। राम ने कदें निं कुसै गी आखेआ, "में भगवान।" ते भगवान कृष्ण ने कुसै गी निं छोड़ेआ जिसी नेईं आखेआ, "में गै सारा किश।" मां गी बी छोटे होंदे गै मूंह आखेआ, "मिट्टी खाद्धी ऐ, दुद्ध त्रेही लोकी दस्सी।" माता देवकी गी कारागार जेला विच चतुर्भुजा स्वरूप विच दर्शन देई ओड़े, विष्णु भगवान नारायण दा रूप दस्सी। गोपियें कन्नै ओह् लीला कीती। गोपियां रोज लामा लेइयै ते जंदियां हियां माता जसोदा कोल, लामा लेइयै नहाने जंदियां हियां। उं'दा दर्शन कीते बगैर गुजारा नहा होंदा, दिन रात उं'दा चिंतन करदियां। ते एवें ब्हाना बनाइयै जाना, कृष्ण ने मक्खन खाद्धा। मक्खनै लेई ते रोंदियां हां, तूं जिस दिन नहा जंदा, ओह् रोंदियां हां, पर की निं आया? सददियां हां। ओह् बी आखदा हा कृष्ण छोटी उम्र बिच कि मां, में इ'यां नेईं जंदा, एह् बलांदियां न। ते फिर लामा लेइयै आई जंदियां। इक दिन इक गोपी ने उसी थम्मै कन्नै बन्नी ओड़ेआ भगवान कृष्ण। उन्नै आखेआ, "कृष्ण, अज्ज माता जसोदा बी नेईं मनदी, अज्ज में तुगी बन्नी चली आं ते माता गी इत्थै सद्दी आनी।" उन्नै आखेआ, "फिर ठीक ऐ।" गोपी कन्नै किन्ना प्रेम हा, किन्नी लीला कीती उन्नै। भगवान दस्सी ओड़ेआ ते मियां भगवान। गोपी बन्नियै गेई ते जाइयै माता जसोदा गी लामा दित्ता, लामा बी नेहा दित्ता कि तुम बी नहीं मनदी, मेरा कृष्ण चोर नहीं, लक्खां गवां न साढ़े कोल, साढ़े कोल थोड़ा मक्खन ऐ। माता जसोदा आखदी, "तुं'दा कैह्ली चोरी करनी?" उन्नै आखेआ, "चल, अज्ज में बन्नी आई आं थम्मा कन्नै, मक्खना दा चगरा बी भन्नी ओड़े दा, छिक्के परा लोआइयै ते ओह्दे मूंहा गी बी लग्गे दा, में बन्नी आई आं, अज्ज मौके दा फड़ेआ।" माता जसोदा हस्सी पेई, आखन लगी, "गोपी पागल होई दी ऐ, कुसी बन्नी आई?" उन्नै आखेआ, "कृष्ण गी बन्नी आया।" उन्नै आखेआ, "मेरा कान्हा ओह् अंदर सुत्ते दा।" बाज मारी माता जसोदा ने, "कान्हा," ते भगवान कृष्ण अंदर आ गे। गोपी चकराई, चक्कर आई गेआ, "में बन्नियै आवा दी आं, इत्थै कि'यां आई?" घर गेई, जिस बेल्लै गेई ते अग्गें घर आह्ला बज्झे दा समां। आखन लगी, "में तुगी बन्ना दी ही उसलै।" उन्नै आखेआ, "कुसी बन्ना दी ही तूं?" "मिगी गै बन्ना दी ही, में तुगी आखा दा, मिगी की बन्ना दी ऐ?" तूं आखेआ, "अज्ज तुगी बन्नियै जाना।" भगवान ते सारें दा पति ऐ। गोपी फिर चक्कर खाद्धा, भी में अपने घरै आह्ले गी बन्ना ही ते मिगी कृष्ण लब्भा दा हा। गोपी गी अपने घरै आह्ला गै कृष्ण लब्भा दा हा, एह् कृष्ण दी माया। पर अच्छा, कल दिक्ख, दूए दिन भगवान कृष्ण गी आखदी, "तूं मेरे कन्नै ओह् कीती जेह्ड़ी नेईं करने आह्ली, पर हून में ऐसा नेईं करना, में तुगी हत्था गी फड़ियै लेई जाना भगवान।" आखन लगा, "कल लेइयै दिक्खी लै।" भगवान कृष्ण फिर गेआ उस गोपी कोल। सारियें गोपियें कन्नै अलग-अलग प्रेम हा, जिन्ना जिन्ना पिछले जन्म दी उं'दी भक्ति ही, इन्ना। फिर उस गोपी कोल गेआ, "गोपी, अज्ज तूं मिगी फड़ियै लेना?" उन्नै आखेआ, "हां, अज्ज लेना।" "पकड़ा मिगी हत्थ।" हत्थ पकड़ाया, भगवान कृष्ण ओह्दे कन्नै टुरी गेआ। "चल, अज्ज फिर तुगी सच्चे करी ओड़ना, में इ'यां झूठा होई जन्ना, तूं गै सच्ची होई जा, माता बी समझी जा मेरा कृष्ण चोर ऐ।" हून प्रथा केह् ही, जि'यां राजस्थान च झुंड कड्ढियै टुरना, झुंडड़ी अग्गें कपड़ा सुट्टी ओड़दे न राजस्थान च, इ'यां गै वृंदावन च अग्गें कपड़ा सुट्टी ओड़दे हे। केई बड्डे दे होंदे हे रिश्तेदार, ते उत्थै प्रथा गै इ'यै ही कि मूंह खट्टियै चलना। भगवान कृष्ण ने मानसोखे गी सद्देआ अपने इक ग्वाल बाल गी, ते गोपी गी आखन लगा, "गोपी, मेरी बांह खियै तूं बड़ा घोटियै फड़े दा ऐ, एह्कड़ी बांह छड्डी ओड़ ते एह्कड़ी फड़ी लै।" उन्नै ओह्कड़ी पुल्ली कीती ते उन्नै मानसोखे दी फड़काई ओड़ी ते इशारा कराया, "चुप्प करियै एह्दे कन्नै टुरदा जा।" जिसलै ओह् लेइयै गेई, झुंड पुट्टेआ, माता जसोदा, "अज्ज में मौके दा पकड़ी आंदा ऐ।" उन्नै आखेआ, "उप्पर ते चुक्क कपड़ा।" जिसलै चुक्कियै दिक्खेआ ते ओह् मानसोखा, फिर गोपी। भगवान कृष्ण दी लीला बड़ी अपरंपार, जिन्नी जिन्नी बनदी। बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय।